तो पुतबारी होरमारिन एकासे रअदर, एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना करम डंडी तेंगोन। एरा करम डंडी जे रई इदिन जेएसएससी सीजीएल गही सिलेबस नू सज्जका रई। हाँ, इन्नु इया लुझकी डंडी हूँ सज्जका रई। एरा लुझकी डंडी एन बुझुरदन का लुझुर लुझुर बेचना। नीम एन्देर बुझुरदर लुझकी डंडी गही मतलब, अदिन एंगन कमेंट ननर की जरूर तेंगके। हाँ, एरा, एन एंग्है हिसाब ती बुझुरदन का लुझुर लुझुर बेचना ख़ोलखरअर की, तो ई डंडी जे रई ईद एन्नेम बेचना डंडी हिके। हाँ, ख़ोलखरअर की लुझुर लुझुर बेचना, अंगे ना एन इदिन लुझकी डंडी बुझुरआ लगदन। अगर नीम इदी गही माने दव लेकन अख़दर तो एंगन कमेंट ननर की तेंगके। हाँ, तो एरा ई डंडीन एन इन्ना निमन तेंगोन, तो ई डंडी गही रागे ई लेखा रई। नीम अख़दर का ई डंडी गही मेन्ता गुट्ठी एकासे बरई अदिन, हाँ, एन एन्ने घोखदन। अगर नीम बल्ला लगदर तो एंगन कमेंट नना अंगदर का एका लेखा मेन्ता मेनी, हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई और डंडी गही बोल एन टूड़का चिचका रअदन, इदिन नीम याद नना अंगदर या टूड़र की उइया अंगदर, हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। बरगी बरगी रजा आवे हरे आयो, निंदा नहीं आवे हो हरे बाबा, निंदा नहीं आवे। बरगी बरगी रजा आवे हरे आयो, निंदा नहीं आवे हो हरे बाबा, निंदा नहीं आवे। नागपुरी नौ से हकुड़ चले हरे आयो, निंदा केसी आवे हो हरे बाबा, निंदा केसी आवे। नागपुरी नौ से हकुड़ चले हरे आयो, निंदा केसी आवे हो हरे बाबा, निंदा केसी आवे। बरगी बरगी रजा आवे हरे आयो, निंदा नहीं आवे हो हरे बाबा, निंदा नहीं आवे। बरगी बरगी रजा आवे हरे आयो, निंदा नहीं आवे हो हरे बाबा, निंदा नहीं आवे। नागपुरी नौ से हकुड़ चले हरे आयो, निंदा केसी आवे हो हरे बाबा, निंदा केसी आवे। नागपुरी नौ से हकुड़ चले हरे आयो, निंदा केसी आवे हो हरे बाबा, निंदा केसी आवे। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर हअन और डंडी एन्देर कत्थन बआ बेद्दा लगी अदिन हूँ नीम बुझुरकर हअन, मुदा अन्नु हूँ एन निमन क्लियर नना गे तेंगा चिआलदन। इदे एरा ख़ने डंडीन बुझारआ लगी का ई डंडी नम्है राजी, नम्है झारखंड राजी नू, नम्है भारत राजी नू जब अंग्रेजर बरचका रहचर हअन शासन नना गे, आ बारी ता डंडी कमचका डंडी हिके हअन। एरा अदिनुम नम्है पुरखर पाड़कर रअनर का बरगी बरगी रजा आवय रे, हरे आयो निंदा कैसे आवय हो, बरगीर बरआलनर नम्है ख़ेख़ेल राजी नू, नम्है राजी नू, आर राजी नना गे, तो आर एन्ने लेखा बरआलनर, आरिन एरा एरा एकासे खंदरआ उरखो, और नागपुर, नम्है छोटा नागपुर नू 900 हकुड़ चलय, यानी हकुड़ यानी कि इसन हकुड़न कुँड़ुख़ नू हकुड़ जे रई ईद कुँड़ुख़ बक हिके, इदिन हिन्दी नू घोड़ा, घोड़ो बअनर, घोड़ा, हाँ। तो 900 एन्देर घोड़ो चलरई, अद आलरिन एकासे खंदरआ उरखो, अदिनुम तो एरा एरा जिया गा उला उला ख़ोंदखा लग्गी। आ कत्थन इसन तेंगना गही चिहुट नंजका रई। तो एन घुखदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर और डंडी गही मनेन हूँ दौ लेकन बुझुरकर एरा। एन सोट नू तिंकन मुन्दा इदी गही मने घोखा ख़ने अकय बग्गे मनी, हाँ। तो एन घुखदन का निमा गे डंडी दौ लगिया, तो डंडी दौ लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियोन एरा गे।